हेलो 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 हेलो। हाँ हेलो की बोलता तारा निखे बुझात के बोलता। जी राजा जी राजा जी ना हमें प्रजा जी हवे गोड़ छुके गोड़ लगता नहीं ना हमें हम मिलनुआ जी बताइए हम है मिलनुआ तारा राजा जी के मोबाइल से फोन क के दुआरी के बाहर निकल के बताया काहे से कि हम देखने हैं जे 3 दिन तारा फोन लगावत नहीं हमर फोन ना उठावत रहलु तो कैसे कैसे तारा मर्दे के फोन लेके तारा पहले रहले का करी बड़ी परेशान हो रहनी हाँ हमार राजा जी ढेर फोन करत रहन यही से तनी परेशान हो गई नी हाँ सुनो हेलो 3 दिन से फोन ना उठाओ तो मन भी अगर रहला आ रोज मोबाइल से बतियाओ तो 3 दिन ना उठावले न तो हमर करे जवाब कर रही हम चाहतनी एक दिन अभी कतनो पानी भइल बा त का सगर के नहर भरल बिया कहा नाम का बताहार बाकी पोजिया के नहर पोजिया जनबानु ए नहर में आज तक पानी आइले तो सब चोरले बने समियाना में अब नहरी के बीच में धोले अब फिर में बन जे एक दिन एकांता में तरह से बात कर का बात कहे के बा हमसे फोने से बतिया ला हेलो हम चाहते नहीं कि एक दिन अकेले में तरह से बात कर ना ना हम आई भाई नाता से बात करे खातिर काहे कि हम जानते हैं तुमसे कौन बात करबा कौन बात करब हम आइबे ना करम ता से बात करे खातिर कोनो बात फोने से बतियाला तू हमरा से सब मर्द मनुष्य के समान होला का ना ना हम ना आई ना आई पंकज चतुर्वेदी जी यानी त्रिपाठी जी 500 रुपया पुरस्कार व नाम पर और मित्र भेजने हमरा के बार बार लगी आशीर्वाद के प्रतीक्षा बा खियारा कहिए रे कहतानी अरे कहिए रे कहतानी सारा इंतजार कि कब जइबू हो कि कब जइबू हो एगो प्राइवेट मकान बहुत बहुत धन्यवाद। अभी पुरस्कार पावनी हम ठाकुर भान सिंह जी जितेंद्र राय जी हजारों हजार रुपया पुरस्कार और बाजी हमारा भाई अजीत हलचल जी के रिश्तेदार बानी हमारा तरफ से हार्दिक अभिनंदन शुभकामना बा। श्री बबलू बाबू श्री हमारा संजय सराबी जी अजीत हलचल जी के बहुत बड़ सहयोगी हार्दिक अभिनंदन शुभकामना। तोहर बेटे समान बढ़ले बड़े हाँ बेटा है बकुला बताई कि कतना बपानी जानतनी हम तोहर
हिंदुस्तान के दूसरा बैंजू वादक मनोज के बाद हर साज बजा या छोटे बाबा गायक सह वादक हिंदुस्तान में इनकर जवाब ना हो मनोज के बाद और साज बजावे नाल तबला बेंजू नाल तबला गायकी हारगोन हवे को दीपक पक पक कर रखल बा। उहे गाना बजाना हबा हबा बकुला बताई देला कि कतना पानी जानतनी हम बकुला बताई देला चिचिया कर हट मत कर कि कतना पानी जनतनी हम तोहर हम तोहर कथा कहानी कुल जानता नहीं। सब आज भुजिया के धरती पर धन्य धन्य हो गई नी। आज हमरा अजीत हलचल जी के स्वर्गीय माता जी के पुण्यतिथि में बबुआ हमार संजय सराबी जी और बाजी गोरचा है करिया गोरचा है करिया दोनों के चला अरे कौन बजई मुंह एगो भाई कौन बजई मुंह एगो भाई मोहम्मदपुर के हमरे के हित नाता लगल नु मोहम्मदपुर से पप्पू जी है नु मोहम्मदपुर नाना हमरे के हित नाता है मोहम्मदपुर। जय जय नारायण जी खाली हाथ खाली हाथ जय हो जय माता रह दियो और बाजी बहुत सुंदर बात की हमारा खजमुद्दीन जी जिला बलिया ग्राम रानीगंज हबास मास्टर के शिष्य बानी जेकर भगना लगेलन हमारे पप्पू जी जिला भोजपुर बक्सर ग्राम सपहीराज पप्पू जी हैं उनकर मामा लगे हमने के खाता में चल जाई 500 रुपया पुरस्कार पप्पू जी
अपना व्यास अजीत हलचल जी की माता के नाम पर 500 रुपया अभियंता जी के भी 500 हमरा के माने इहे न हो। हाँ जी और बाजी एमे की हम ही ना जितेंद्र बाबू जाई धन्यवाद। चली रवाइनी अजीत हलचल जी के माता के आत्मा के शांति मिलल, जियरा जुड़ा गल हमनियों के 1,000 रुपया पाके। हाँ और बाजी देवता नो मानो सब ही में समाइल बा, रौरा से मिले खातिर देवता नो मानो अरे यही में समाइल बा, रौरा से मिले खातिर सोनू संग दिल के छोड़ दो, निगलेट कर दो, यही में तहरा आराम बा। संग दिल के निगलेट कर दो, हे संग दिल के निगलेट कर दो, यही में आराम बा। ये रे कौन बोइबू हो, अरे कौन बोइबू हो एगो प्राइवेट बाबू तकन के